सबका से सुपर तू ही लागत तारू हेवी। अच्छा हो केहू कहे सिला केहू कहता वे बेबी। सबका से सुपर तू ही लागत तारू हेवी। आज आइल बारू नाचे हो, आज आइल बारू नाचे तू देहात में। लइका कोइले बा सब तंग, लइका कोइले बा सब तंग हमें बढ़िया तुम्हें। लइका कोइले बा सब तंग हमें बढ़िया तुम्हें। सुपर मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मुकेश चकिया। कि जे तने होता नाइट बारोता ले जर लाइट ढोरी पर देखे हो कि ढेला फेंके हो। लागेलू टांच हो, अच्छा हिलावा मंच हो, हाँ आइल बार पंच हो, तो उससे मुखिया सरपंच हो। ऐसन बात बा। गोरी दी है तोहके इनाम, गोरी दी है तोहके इनाम, सुन लो हाथ में। लइका कोइले बा सब तंग, लइका कोइले बा सब तंग हमें बढ़िया तुम्हें। लइका कोइले बा सब तंग हमें बढ़िया तुम्हें। ई बात बा। मुकेश चकिया। देखे 10-20 हो मंगत बाकी हो कैसे समझाई हो हम मनाई हो। कहेला